कैसे लगिस दाई? बहुत अच्छा लगिस भाई, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, के नंबर देना चाहत हा फिल्म ला? अरे पूरा 5 में 5 हे, शानदार पिक्चर हवय। सब भाई बहिनी मन देखो। हाँ। नारी सशक्त। देख सकत हो पूरा हाउसफुल चलत, मूवी हे जबरदस्त, चारों मुड़ा पूरा रास्ता जाम हो गया, इतना ताबड़तोड़ क्राउड बने हे। जानकी फिल्म ल देख के निकल। शानदार फिल्म हे ये, बहुत चलही, सुपर डुपर हिट, ताबड़तोड़ तबाही जाही ये फिल्म। कैसे लगिस नोनी? बहुत अच्छी मूवी है। के नंबर देना चाहत हो फिल्म? 10 में से 10। अच्छा लगिस हे? हाँ। बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, अच्छा। परिवार वाली पिक्चर है। हाँ, डायलॉग वाला। अरे, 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 ये रोगहा नंगरा, वो गोल्लर ढिला के धर तो रे, धर तो रे। हाँ, देख सकत हो संग। बने लगिस हे? हाँ, बने लगिस हे, एकदम अच्छा लगिस हे। असकटा थोड़े हा फिल्म? नहीं असकटा, एकदम अच्छा लगिस हे, फेमस करूँ। एक बार, एक बार प्लीज। देख सकत। हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन पहुंच गए हैं रायपुर के श्याम टॉकीज, अउ आज जबरदस्त फिल्म लगे हवय जानकी फिल्म, जेखर निर्माता हवय मोहित साहू। देख सकत हव पहला दिन, पहला दिन के क्राउड जबरदस्त, फिल्म देखे बर अतना क्राउड भीड़ हो चुके हवय, पूरा चारों तरफ पूरा रास्ता पूरा जाम हो जी, अतना आज माहौल बने हवय जबरदस्त। अउ बहुत दिन के बाद लगे हे संगवारी हो फिल्म ह पूरा, अउ भारत म रिलीज होवत हे जानकी फिल्म ह। तो बिल्कुल आप मन भी आओ देखे बर, अउ बने रहो ब्लॉग म, आप मन ला मस्त पब्लिक मन के रिव्यू देखाबो कैसे का हे फिल्म ह। तो चलो संगवारी, जबरदस्त भीड़ हे जानकी फिल्म ल देखे बर, पूरा चारों तरफ क्राउड हे पूरा जबरदस्त तरीका से। बर श्याम टॉकीज म पूरा, अउ पहला दिन फर्स्ट शो चालू होने वाला हे, पूरा क्राउड हे। अउ अभी हीरो स्टार कास्ट मन आने वाला हे। एती बर देख सकत हव फिल्म के हीरो मन हवय। एती बर देख सकत हव संगवारी हो फिल्म के हीरोइन जानकी के अनुकृति मैम आ चुके हे, जानकी फिल्म के हीरोइन देख सकत हव। एती बर सर हवय दिनेश सर। स्टार। अच्छा लगिस भाई। बहुत अच्छा लगिस ना? अच्छा लगिस हे, लेकिन अब वेट हे कि जानकी 2 कब आही करके। ऐसे? हाँ, ठीक है, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त माहौल बने हे। जानकी फिल्म देख के निकला सब झन। कैसे लगिस हे? बने लगिस हे। बने लगिस? अच्छा, बहुत। हाँ, कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया फिल्म, बहुत बढ़िया। छत्तीसगढ़ में पहली बार हिंदी लेवल का फिल्म लगा। हाँ। मैं तो नागपुर से आया हूँ। हाँ। लेकिन मुझे बहुत अच्छा लगा। अच्छा, ठीक। क्या ये रघु मुझे अपनाएगा? रघु जानकी का है और रहेगा। Now close your eyes. संगवारी हो, फिल्म आधा हो चुके हे, जबरदस्त क्राउड बने फिल्म के सब अभी निकले हवय लंच में। पब्लिक में हिंदी तो छत्तीसगढ़ी पिक्चर है, थोड़ा बहुत छत्तीसगढ़ी भी है। हाँ, तभी तो मजा कन्विंस कर सकत हे। संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत, पूरा ट्रैफिक जाम हो गया, इतना माहौल बने हवय फिल्म देख के निकलत त पूरा जाम। कैसे लगिस भैया फिल्म ह गा? बहुत अच्छा संगवारी हो, देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त क्राउड बने हे फिल्म ल देख के निकलत त जानकी ला। पूरा रास्ता जाम हो गया, इतना भीड़ चलत हे फिल्म ल देख देख के निकलत त। सशक्तिकरण के ऊपर ये पिक्चर है। हाँ। जानकी 1 हिट है, आगे जानकी 2, 3 भी आही। ऐसे। बिल्कुल, हफ्तों चलही है, सुपर हिट है। पैसा वसूल फिल्म है कि नहीं? पैसा वसूल है, पूरा पैसा वसूल है, बहुत मनोरंजन है। हाँ। क्या स्टोरी टेलिंग है, शानदार है। अच्छा। और एक एक्टर होए के नाते मैं कह सकता हूँ, बेहतरीन एक्टिंग करे हैं सब झन। ऐसे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक। ऐसे। अब फुल हाउसफुल चलत, मैम, का बोलना चाहते, देख सकते हो भीड़। खुशी होथे, ऐसे ही चलत रहे, भगवान करे। माँ जानकी के नाम जप करो सब झन। ऐसे, हाँ। ठीक है। कैसे लगी पिक्चर? हाँ मेरी प्रेमिका, आ प्रेम रंग से तुझे रंगा दूं। बस जानकी पिक्चर ला देखो और बाकी गाना ला सुनो। नरगिस मैम। बहुत ही अच्छा और बहुत सारा भाई है। हाँ। वो छत्तीसगढ़ की जनता ला ये पिक्चर देखना चाहिए, नवा संदेश के साथ आया है। ऐसे पब्लिक मन ला आना चाहिए फिल्म देखे। बिल्कुल, आगे ले, आगे ले, आगे ले, आगे। नाम है तो बहुत जोरदार फिल्म है भाई। और 5 महीने के वनवास के बाद में जानकी है, ओकर वनवास खत्म होए। मोहित साहू जी के जो मेहनत है, वो मेहनत ह रंग लाए है। एक एक कलाकार मन बहुत बढ़िया काम करे है, लेकिन छत्तीसगढ़ में जो नारी के सम्मान है, वो आज भी बरकरार है। नारी अपन स्वाभिमान बर, अपन इज्जत बर, अपन अस्मिता बर हथियार उठा सकते हैं। नारी प्रधान फिल्म है, बहुत शानदार है। मोहित साहू जी की मेहनत ह सफल होए है। बहुत बहुत धन्यवाद मोहित साहू जी ला, ओकर पूरा टीम ला। और ये फिल्म देखने के लायक फिल्म है, अगर जो नहीं देखी, ये ना बहुत बेहतरीन और अच्छा फिल्म। हीरोइन है अनुकृति चौहान के, कैसे लगिस एक्टिंग? हीरोइन अनुकृति चौहान के एक्टिंग बहुत बढ़िया है भाई, और हीरो के भी बढ़िया है, और ओकर जो हीरो के जो दोस्त है डैनी, ओकरो कलाकारी बहुत बढ़िया है। सब ला चुन चुन करके रखे हैं फिल्म में, और बहुत कैसे लगे भाई? बहुत बहुत बढ़िया, एक्शन भी बहुत अच्छा था। हाँ। और हिंदी मूवी के हिसाब से जो प्रयास है इनका, बहुत अच्छा लगा। हाँ। जी सर, बताएंगे। कैसे लगी दाई फिल्म? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगिस हे। हाँ, बहुत अच्छा। सही में? सही है। तुम झूठ बोला है? नहीं, झूठ नहीं बोला बेटा। हाँ। मैं झूठ बोल के का करूँ? हाँ। कैसे लगी? अच्छा लगी पिक्चर। कैसे लगी? मस्त है, मस्त है, पैसा वसूल भी है, सब आही देखे बर। हाँ, है ना? हाँ। और मोहित भैया के देख सकते हो संगवारी हो, जबरदस्त क्राउड बन चुके हैं फिल्म देख के निकले पूरा चारों तरफ। देख सकते हो संगवारी हो, अतना भीड़ चलत कि रास्ता मन पूरा जाम हो गया, अतना ताबड़तोड़ भीड़ म पूरा श्याम टॉकीज देख सकते हो, पूरा भीड़े भीड़, जबरदस्त। फिल्म बहुत अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे कि झूठ बोलत हव? बहुत अच्छा लगिस हे। हाँ, काखर एक्टिंग अच्छा लगिस हे? दादी। अच्छा, हाँ, देख सकते हो संगवारी हो, फिल्म के रघु के अम्मा मिल चुके हैं। कैसे मैम, एक्टिंग में काम करे, कैसे लगिस हे? हमर मन के तो वही बूता है। हाँ। तो हमन तो करते ही रहिथन। अब ये ऑडियंस बताही कि ओमन ला कैसे लगिस। हाँ मैम, वो एकाध ठन एक्टिंग कर दन थोड़ा। हाँ, वो बहुत अच्छा लगिस मैम मन के एक्टिंग है। धन्यवाद, धन्यवाद। हाँ। बस इससे मया दुलार रखे रहो और जल्दी जल्दी सब झन आओ, पिक्चर देख के जाओ। हाँ। फिर हमन पार्ट 2 जल्दी बनाओ। ऐसे। जय जोहार। ठीक, ठीक। कैसे दाई, कहाँ ले आवत हस फिल्म देखे बर? रायपुर ले। रायपुर ले आत हस? कृष्णा नगर। हाँ, पूरा फैमिली आवत हस? हाँ, हाँ, आवत हन। ऐसे। देख सकत हव, शालिनी विश्वकर्मा मैम भी फिल्म देखे बर आ हे। कैसे लगिस मैम? जान बढ़िया लगिस हे तो पूछ डरे हस, बहुत मजा। ये दिन सब खड़ा होबो, वो दिन हम भी खड़ा होबो। और ये हमर समर्थन है, ये हमर भूमि है, हमर कर्मभूमि है, हमर हक के लड़ाई हम लड़े बर तैयार है। मैं और छत्तीसगढ़ के जनता भी बोलना चाहता हूँ, ये एक बार छत्तीसगढ़ के जब कोई भी पूंजीपति आथे तो छत्तीसगढ़िया सब भाई बहिनी मन एकता होके एकजुट। देख सकत हो संगवारी हो, सब फिल्म देख, कैसे लगिस सर, आप मन फिल्म में काम करे हो जानकी? भैया, मैं तो काम करे, मोला अच्छा लागबे करी गा। हाँ। अपन बेटा ल तो करवा के। हाँ, लेकिन फिल्म बहुत अच्छा है। आप मन ह